जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संध्या तिवारी। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी ह आज कांकेर जिला के भानुप्रतापपुर म चुनावी सभा ला संबोधित करत छत्तीसगढ़ म फेर ले कांग्रेस के सरकार ह बनही त जम्मो शिक्षण संस्थान मन म प्राइमरी ले लेके स्नातकोत्तर तक के शिक्षा निशुल्क दे के घोषणा करे हे। ओमन तेंदूपत्ता संग्राहक मन ला 4000 रूपिया प्रोत्साहन राशि हरेक बछर दे बर अउ लघु वनोपज के न्यूनतम समर्थन मूल्य ऊपर 10 रूपिया उपराहा दे जाय के ऐलान घलो करे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री अउ भाजपा के चुनाव सह प्रभारी मनसुख मांडविया के अगुवई म भाजपा प्रतिनिधि मंडल ह आज मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय जाके राज्य प्रशासन के शिकायत करे हे। केंद्रीय मंत्री ह कहिन कि राज्य के अधिकारी कांग्रेस के एजेंट असन काम करत हे अउ चुनाव ल प्रभावित करे के कोशिश करत हे। प्रदेश म होवइया विधानसभा चुनाव के पहिली चरण बर 4515 सेवा मतदाता मन ल इलेक्ट्रॉनिक डाक मतपत्र जारी कर दे गे हे। गोवा म खेले जावत 37वां राष्ट्रीय खेल प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के मलखंभ खिलाड़ी मन ह कांस्य पदक हासिल करे हे। ये टीम म नारायणपुर के अबूझमाड़ मलखंभ एकेडमी के नौ खिलाड़ी शामिल हे। उहें, बास्केटबॉल म घलो छत्तीसगढ़ के महिला टीम ह मध्य प्रदेश के टीम ल हरा के कांस्य पदक हासिल करे हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह दू झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। मिले खबर के मुताबिक पर्चा अउ बैनर पोस्टर बरामद करे गे हे। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा अवइया 31 अक्टूबर के सिराही। ये दिन मावली माता के डोली अउ छत्र ल दंतेवाड़ा बर रवाना करे जाही। अउ आज शरद पूर्णिमा हे। उहें, आज आंशिक चंद्र ग्रहण होही अउ ये पूरा देश म दिखाई दिही। मौसम विज्ञान विभाग ह कहिन हे कि चंद्र ग्रहण अधरतिया के बाद 1 बज के 5 मिनट म शुरू होही अउ 2 बज के 24 मिनट तक रही। चंद्र ग्रहण के बेरा 1 घंटा 19 मिनट के होही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।